तो सुनो बानी परेशानी परेशानी बात दोसर पियावा मानत नइखे हो हुआमा सुखत नइखे पियावा मानत नइखे हो हुआमा सुखत नइखे बाटे बड़ी आइल बात बुझत नइखे पियावा मानत नइखे हो हुआमा सुखत नइखे पियावा मानत नइखे हो हुआमा सुखत नइखे कितनो लगाइले मन बस में न रहे उ पहर ले फफाइल बा दर्द होता भीतर पियावा मनत नहीं के बात होते सांझ से धधाइल बा ए सखी पूरा काम करके धदल गई कितनो लगाइले मन बस में न रहे फफाइल बा दर्द होता भीतर पियावा मनत नहीं के बात होते सांझे से धधाइल बा पूरा व्यवस्था घूमे साथे लेके हो पूरा व्यवस्था घूमे साथे लेके पियावा मानत नइखे हो हुआमा सुखत नइखे पियावा मानत नइखे हो हुआमा सुखत नइखे हरियर शरीर हमर जात बा सुखाइल तब रहत भुखाइल सखी उतपाती सैया विक्रम के डरे हम त रहिले लुकाइल कोनो उपाय बतावा ना एकदम परेशान कर देले बड़े हरियर शरीर हमर जात बा सुखाइल तब रहत भुखाइल सखी उतपाती सैया विक्रम के डरे हम त रहिले लुकाइल आज मिर्जापुरिया गुताइल रहेले हो आज मिर्जापुरिया गुताइल रहेले पियावा मानत नइखे हो हुआमा सुखत नइखे पियावा मानत नइखे हो हुआमा सुखत नइखे बाटे बड़ी आइल बात बुझत नइखे पियावा मानत नइखे हो हुआमा सुखत नइखे पियावा मानत नइखे हो हुआमा सुखत नइखे ना मन बताइए जा तोरा ना हो।